अपने रास्ते खुद चुनिए, क्योंकि आपको आपसे बेहतर कोई नहीं जानता। हेलो, हाय, नमस्ते, वणक्कम, सत श्री अकाल, आदाब, नमस्ते, पगां लागूं सा, खम्मा घणी, जय श्री कृष्णा। मैं सुमन सैनी आपरे वास्ते लेन आई हूँ जोरदार मारवाड़ी कॉमेडी शो पार्ट 5। तो सुणो सा, म्हाने तो वे ज मेहमान पसंद है जिका पाछे जावती बेळा जबरदस्ती रुपया देन जावे। लुगाई आपरे पति सूं बोली, थाने भोळाओ, थाने तो कोई भी टपोल बणान जतरे। तो पाछो पति बोलियो, शुरुआत तो थारो बाप हीज करी थी। गर्लफ्रेंड रेवे तो पतली रेवणी चाहिजे, कम कम री आवे जणे उठान बारे फेंक सकां। लुगाई भी त्योहार सूं कोई कम नी रेवे, हर 2-3 दिन पछे मनावणी ज पड़े। एक आदमी टूटता तारा ने देखन लुगाई सूं लड़णा री शक्ति मांगी, तारो पाछो जुड़गो। गोटियो बोलियो पंकजिया सूं, ब्याव रे महीने बींदणियां घूंघट क्यों निकाले? तो पंकजियो पाछो बोलियो, ताकि किणी मुंडा में आ बात नी निकले कि आ तो म्हारी वाली है। ईशा स्कूटी लेन सब्जी मंडी गई। ईशा बोली थैले वाला ने के मने सारा खराब खराब अमरूद दे दो। तो थैले वालो बोलियो, सारा खराब अमरूद? तो ईशा बोली, हाँ, सारा खराब अमरूद दे दो। थैले वाला खराब अमरूद एक पॉलीथीन रे मांय भर दिया। तो ईशा बोली, अबे इण पॉलीथीन ने साइड में रख दो और हाकरा अमरूद मांय 1 किलो काढ़न दे दो। अबे थे ही बताओ, कुण केवे छोरे दिमाग नी होवे? गांव रो छोरो, बापू प्यार एक वायरस है, थू नी समझे। बापू बोलियो, बेटा, ओ किवाड़ लारे ओ लट देख रियो नी, ओ एंटीवायरस है, जद पड़े नी, अच्छा अच्छा वायरस हटाई दे। कर्मचारी मैनेजर बोलियो, सर, शर्ट चोखी लाग री है थाणे माथे। तो मैनेजर बोलियो पाछो, छुट्टी कोनी मिले भाई तने? तो पाछो कर्मचारी बोलियो, सर, सिर्फ शर्ट ही चाखरी लागती थाणे माथे, मुंडो थाणे हाली कुत्ता जेड़ो जेड़ो है। आजकल गाना भी एड़ा एड़ा बणन लाग्या है कि पूछो ही मत। मैं जो जी रही हूँ वजह तुम हो। बापड़ा ऑक्सीजन री कोई कदर हीज कोनी। व्हाट्सएप और फेसबुक रो भी लाइसेंस होणो चाहिजे। कोई कोई लोग तो अंधाधुंध ही चलावे। देखो सा, आजकल रा नया जमाना, कबीरदास जी आशिक रे वास्ते दोहो अर्ज करियो, गर्लफ्रेंड ढूंढण मैं चला, गर्लफ्रेंड मिली ना कोई, भैया भैया सब चिल्लाए, सैया कहे ना कोई। राम राम सा, खम्मा घणी। अगर थाने म्हारी कॉमेडी पसंद आवे तो लाइक, कमेंट और शेयर जरूर करजो और पीआर चैनल ने घणा घणा सब्सक्राइब करजो।